Oh no! Oh my god! Oh my gosh! अरे मैं बोल रहा था कि तुम खेत खाने के लिए जाओ ना। ओके ओके। Oh no! अरे क्या हुआ? Okay. आहा, कितना अच्छा नजारा है! वाह! हाँ हाँ, सच में बहुत अच्छा है! अरे, बहुत मजा आ रहा है ना दोस्त! धीरे धीरे चलते रहो दोस्त, हल्के! ओके। क्या करूं मैं इसको? आइडिया, हल्क बुलाऊंगा। हाँ, शिवा शिवा क्यों तंग करते हो? बताओ क्या हुआ? अरे मैं बोल रहा था कि तुम खेत खाने के लिए जाओ ना। ओके ओके।
Hulk, hurt back! You make Hulk angry. You not like Hulk angry. Hulk hurt back. You make Hulk angry. You not like Hulk angry. You make Hulk angry. You not like Hulk angry. You make Hulk angry. You not like Hulk angry. A few moments later. A few moments later.